जय अंजनी पुत्र पवन पुत्र श्री राम भक्त हनुमान जी की जय जय। जय श्री राम, जय हनुमान। আপনার এমন কোনো ইচ্ছা আছে যা আজ পর্যন্ত পূর্ণ হয়নি? প্রত্যেকের জীবনে কিছু না কিছু ইচ্ছা আকাঙ্ক্ষা থেকে থাকে যা সে পূর্ণ করতে চায়, কিন্তু এখনো পূর্ণ হয়নি। বিশ্বাস করুন, আজই আপনার ইচ্ছা পূরণ হতে শুরু করবে। এই প্রাচীন হনুমান মন্ত্রটি হাজার হাজার বছর ধরে ব্যবহৃত হয়ে আসছে। যারা একাগ্র চিত্তে মাত্র কয়েক সেকেন্ডও শুনেছেন, তাদের জীবনে ঘটেছে অভাবনীয় পরিবর্তন। এই মন্ত্রের শক্তি আপনার ভিতরে লুকিয়ে থাকা ঠিক কামনাকে বাস্তব করতে সাহায্য করবে। মন্ত্র শোনার সময় চোখ বন্ধ করে নিজের ইচ্ছাটি মনে মনে বলুন। বিশ্বাস রাখুন, এই বিশ্বাসই হবে আপনার সাফল্যের মূল চাবিকাঠি। এই মন্ত্রটি দিনে একবার, সকালে, সন্ধ্যায়, রাত্রিবেলায়, যখনই সময় পাবেন তখনই শুনে ফেলুন অথবা পাঠ করুন। যেটাই আপনার সুবিধা হবে সেটাই আপনি করবেন, অবশ্যই ভক্তি ভরে বিশ্বাস রেখে। তাহলে প্রিয় ভক্তগণ, আসুন আমরা সকল সনাতনী ভাই বোনেরা একত্রে সনাতনী হিন্দু ধর্মকে এগিয়ে নিয়ে যেতে এবং সনাতনী ধর্মের প্রকৃত ফল পেতে আমরা শ্রবণ করব হনুমানজির এই অলৌকিক ইচ্ছা পূরণকারী মন্ত্র। ओम ऐं भ्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। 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 ओम ऐं भ्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः।
ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। ॐ ऐं ह्रीं हनुमते
श्रीरामदूताय नमः। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः।